ଜମାଠାରୁ ଭୟଙ୍କର ମୋହର ଯନ୍ତ୍ରଣା ଘରେ ଯେ ପାଇବ ମୋହର ଯନ୍ତ୍ରଣା ଭୁଲିଯିବ ତା ଜୀବନ ଠିକ କାରଣ ମୁଁ রাজা জয়সেন সামান্য গোটাଏ ମର୍ତ୍ତର ମାନବ ମତେ ପରି କରୁଛି ଧିକାର ବଛ ନେବି ତା ଧର୍ମ ଚରମ ପ୍ରତିଶୋଧ ନାଇଁ ଏବେ ଯେମିତି ମୋହର ଚକ୍ରାନ୍ତ ରାଣୀ ମଞ୍ଜୁମାଳ ଜଙ୍ଗଲରେ ପାଉଛି ଯନ୍ତ୍ରଣା ଜଳିବ ସାରା ନଗର ରହିବ ଶାସନ ମୋର ଶାସନ ହବ ରଖିବି ଏ ସଂସାର ଶିର କ୍ଷତି ଭିତର ଭଣ୍ଡାରର ଚାବି ହସ୍ତ ଧରି ବସିଥିବି ସିଂହାସନ ପ୍ରତିବାଦୀ ଦେବେ ମହାରାଣୀ ହବ ଝରିବ ନେତ୍ରରୁ ଧୀର ଏହି ସଂକଳ୍ପ ମୋର ବସି ଖେଳିବି ମାୟା ମୋହ ଅବଦ୍ରିକ ଦୋଷ ମଥର ଧରିଲ ବୁଲୁ ଅଛି ରାଜା ଘର ଅବଦ୍ରିକ ଦୋଷ ମଥର ଧରିଲ ବୁଲୁ ଅଛି ରାଜା ଘର ଦେଖିଲେ ତା ମୁଖ ହୋଇବ ମୁଖ ଦେଖି ଜନ ପ୍ରଭାବର ଏହି ସଂକଳ୍ପ ମୋର ଆଜ ହୋଇବ ବଚତ୍କାର ଏହି ସଂକଳ୍ପ ମୋର ଆପଣଙ୍କ ଜୁଆରେ ମୁଁ ଦେଖୁଛି ମହାପୁରୁ ଆଜି କଣ ଏତେ ହସ ଆନନ୍ଦରେ ଫାଟି ଯାଉଛନ୍ତି କୋଉଠି କୋଉ ଜାଗାରେ ଆପଣ ଅଳିଆ ଟିକେ କରିଦେଇଛନ୍ତି କି ଆଜ୍ଞା ମହାପୁରୁ ଅନେକ ଆକାଂକ୍ଷା ନେଇ ପ୍ରସ୍ତୁତ ହୋଇ ପଡିଛି ବସିବା ପାଇଁ ଜୟନ୍ତ ନଗର ରାଜ ସିଂହାସନ ମହାପୁରୁ ଅଞ୍ଚୁରୀ ଭିତରେ ଶୁଆ ଚାରି ଦିଟା ବସି ଭାବୁଥାନ୍ତି ପ୍ରେରମର କଥା ହେଲେ ଆଜ୍ଞା ରାତି ପାଇ ଯାଇ ସିନା ମୁହଁଟାକର ପୁରାଣର କଥା ଆଜ୍ଞା ସାମନ୍ତ ଆଜ୍ଞା କିଏ ଜାଣିଛୁ ସେନାଧ୍ୟକ୍ଷ ଜହ ମହାପୁରୁ ଜହ ରହିଲ ପୁରଣ ଆଜ୍ଞା ହଣି ଟୁକୁଡ଼ା ଟୁକୁଡ଼ା କରିଦେବି ନିଶ୍ଚୟ ଆଜ୍ଞା ନିଶ୍ଚୟ ଆପଣଙ୍କ ଆଶା ପୂରଣ ହୋଇବ ଏ କଥାରେ ଅଛି ପରା ଏ ଦେବ ଜନ୍ତା ପିମ୍ପୁଡିଙ୍କର ଆଶା ପୂରଣ ଆପଣଙ୍କର ଆଶା ପୂରଣ ହବନି କାହିଁକି ଆଜ୍ଞା ମହାପୁରୁ ମୁଁ ଦେଖୁଛି ଆପଣ କଥା କଥାକେ ଖାଲି ଅଳିଆ କାହାକୁ ଆଣିବା କାହାକୁ ମାରିବା ସେଇ ଚିନ୍ତାଧାରାଟି ଆପଣଙ୍କର କଣ କହିବାକୁ ଚାହ ମହାପୁରୁ ମୁଁ ଆପଣଙ୍କ ପାଇଁ ଏମିତି ଗୋଟାଏ ସ୍ୱର ରଖିଛି ସେଇ ସ୍ୱରଟାକୁ ଆପଣ ନେଇ ମଣିମାଙ୍କ ଛାତିରେ ବିନ୍ଧ ସ୍ୱର ଆଜ୍ଞା କି ସ୍ୱର
କେଉଁ ସ୍ୱର ପ୍ରତିଷ୍ଠା କରୁଛୁ? ମହାପୁରୁ ମନେ ପକାନ୍ତୁ ଆପଣ ସେଦିନର କଥାଟାକୁ ମନେ ପକାନ୍ତୁ। କୋଉ ଜାଗାରେ ଆପଣଙ୍କର ମୋର ଅଳିଆ ହେଇକି ଆସିଥିଲେ? କୋଉ ଜାଗାରେ ଆପଣଙ୍କର ମୋର ଅଳିଆ ହେଇକି ଆସିଥିଲେ? ମୋର ସେମିତି କିଛି ମନେ ପଡୁନି। ଆପଣଙ୍କର ତ ଅଳିଆ କଥା ଠିକ ମନେ ପଡିବନି ଆଜ୍ଞା। यारी जगुर आपणकर मोर थोड़ा खाई ଆସିଥିଲେ ଆଜ୍ଞା। ମନେ ପକାନ୍ତୁ ଆଜ୍ଞା। ମୁଁ ସେଇଥିପାଇଁ ଆପଣଙ୍କ ପାଇଁ ଏମିତି ଗୋଟେ ସ୍ୱର ରଖିଛି। ଆପଣ ସେଇ ସ୍ୱରଟାକୁ ମଣିମାଙ୍କ ପେଟରେ ମାରିବେ। ପେଟରେ ମାରିକି ମଥା ବାଟେ ବାହାରିବ। ଆଉ ମଥା ବାଟେ ବାହାରି ମଣିମା ଚଟାଙ୍ଗ ହେଇକି ଫଟାଙ୍ଗ ହେଇଯିବେ। ମାନେ ମୁଁ ସ୍ୱର ବିଧ କରିବି ରାଜାଙ୍କ ବକ୍ଷରେ। ଆପଣ ବିନ୍ଧ କରିବେ ମଣିମାଙ୍କ ବକ୍ଷରେ। ଆଉ ମଣିମା ଚଟାଙ୍ଗ ହେଇକି ଫଟାଙ୍ଗ ହେଇଯିବେ। सेनापति जहर जगदे प्रणाम महाराज। सेनापति जहर जगदे महाराज मु देखुछि दिन को दिन मो राज्यटा श्रीहीन होता जाऊँगी। मु जो आड़े भ्रमण करने को जाऊँगी प्रजा माने न चाहती मुख को मोहर। महाराज राज्य राजसिंहासन आपणकर हेले भाग्य भगारी जोगे ए राज्यर प्रजा माने आपण को मुह टेकी कहि पारंती ना। तेणु मु कोन कहथिले कि आपण जदि किछि खराब ना भाबियो ताहाले कहिबी। तबे ठीक कहिছো सेनापति। महाराज आवश्यक हेले प्रजा मानक पाई मो मो जीवन दे पारे। मणिमा ए छोट मुहरे भण कथा अनेक ना उच्चारण करिया कथा नुह। आपण जदि किछि खराब न भाबंते मु गोटिए कथा आज्ञा कहती आपणका आगे। अरे कौन कह ए मणिमा मु कहवा कथाटा कौन के सेनापति बाबू को पठेई आपण को कन्या को राजमाता को राज्य को फेरे आइला किमिति। चली जा ठारू चली जा ठारू आउ मुहूर्ते मु तो मुख देखिबा को चाहेले। अबे जाओ महाराज तेणु मु कोन कहथिले कि आपणक कन्या मणिमाला को मो विवाह करी दंडधर हे राजसिंहासन। चुप करो बामन होई चंद धरिबा को चेष्टा करूछ असंभव। ए कथाटा संपूर्ण असंभव। काहे के मणिमा संभव? आपण बुद्ध हेई गलानी। आपण जने लंपु सुक समेत आउ आपण कोन अछि जे राज्य सिंहासन राज्य मुकुट को ओलिया ने कुंधे की धरि ओलिया समथ मु देखुछि तुम मानकर बहुत शक्ति। मो अन्न खाई मो अन्न रे प्रतिफलित होई तुम बाहुरे एते शक्ति हेई गला। भांगी देवी आज तुम गर्व दंभ अहंकार। अरे भांगी दंभ भांगी आज अस्त्रे तुम मध्य छेदी भांगी दंभ भांगी। अरे केड़े सासरे माने कहूछ पथल जल रे भांगी दंभ भांगी। अरे ठूल बेल हेले समग्र धरित्री मो शक्ति आगे शरण मागते। अरे ठूल बेल हेले समग्र धरित्री मो शक्ति आगे शरण मागते। सभ्यता देखा मुहटा तो मुह को कोई ठाकू देते भांगी भी तो भांगी भी।
राज्य छाड़ी जाओ रे बाहरी आज ठारू हेलो मोहर बईरी अरे जाओ राज्य छाड़ी जाओ रे बाहरी आज ठारू हेलो मोहर बईरी सबुखे प्रहर ब्रज कहे शास्त्री मुझे भांगी दंभ भांगी ଆପଣ ଯେତେ ଚେଷ୍ଟା କଲେ ବି ଆପଣଙ୍କ କୋଳରେ ରହିବ ସଫା ମତେ ଦେଇ ରାଜଆସନ ଶାନ୍ତିରେ ବାତାବରଣ ରଖ ଏ ରାଜଭବନରେ ଅସମ୍ଭବ କାହିଁକି ମଣିମା ଅସମ୍ଭବ ଆପଣ ଜଣେ ବୃଦ୍ଧ ଆପଣ ଜଣେ ଲମ୍ପୁସ ଆପଣ ଜଣେ ଆପଣଙ୍କୁ ଟିକେ ଲାଜ ଲାଗୁନି ଆଜ୍ଞା ଆପଣ ଆହୁରି ବଡ ବଡ ଅଳିଆ ଆପଣ ଜଣେ ଆପଣ ଜଣେ ଲମ୍ପୁସ ଲମ୍ପସୁକ କହି ବାର୍ତ୍ତା କର ବୋଲା ଆଣ୍ଠୁକୁର କହି ବାର୍ତ୍ତା କର ବୋଲା ମୁଣ୍ଡକୁ କାହିଁକି ଗରମ କରୁଛୁ ଟିକେ ଥଣ୍ଡା ମୁଣ୍ଡରେ ଚିନ୍ତା କର ଆରେ ଦେଖିବ ତୋର କଣ ସୁବିଧା ହବ ଆଜ୍ଞା ଚାଲ ଏବେ ଚାଲ ଦେଖିବ ଏ ରାଜାଟା ଆମର କଣ କରିବେ କଣ କହିବ ଚାଲି ଯାଉ ସବୁଆଡେ ମୋରି ଅନ୍ନ ଖାଇ ମୋରି ଅନ୍ନରେ ପ୍ରତିପାଳିତ ହୋଇ ତୋ ବାହୁରେ ଏତେ ଶକ୍ତି ହେଇଗଲାଣି ମୁଁ ଆଜି ତୋତେ କେବେ ନ କରିବି କ୍ଷମା ମୁଁ ଆଜି ତୋତେ দেখেলো রাজা জয়সেন তুম সারা দক্ষ জহর চক্রবর শক্তিটাকে তো ভয়ঙ্কর আজ তো দল করিবি ক্ষমা সবদিন পাই বধ করি নিষ্কণ্ঠকর অধিকার করিবি এ জয়ন্ত নগর রাজ সিংহাসন দেখিবি কে আজ তোতে রক্ষা করিব মোহর হস্ত আজি মো তোতে रही जा सेनापति नारायण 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 तुम्हें माने एक ही कर्म करिछ जहार अन्न खाई तुम्हें माने बंचिछ आ जहार अन्न रे तुम्हें माने प्रतिप्राण होइछ तांकु पुनी तुम्हें असम्मान करिछ अरे तुम माने को टिके लज्जा लागो नहीं नारायण नारायण एटे जटिया भाजे नारायण नारायण मु आपण को नहीं प्रणाम होउछ आज्ञा
आयुष्मान भव आज्ञा आम सेनापति बाबूंकर किसी माने दोष नहीं सबुतक दोष होचे এই আঠকোরা রাজাটার नारायण नारायण যে রাজ্য সিংহাসন রাজ্য মুকুটকু ধরিকি তো খালি অলিয়াও সে ঠিক সমୟରେ সেনাপতি বাবুଙ୍କୁ অর্পণ କରିଦେଲେ କାହିଁକି ଏତେ ଅଳିଆ ହୁଅନ୍ତା ଆଜ୍ଞା ଭଲରେ ବୁଝାଇ ଦିଅନ୍ତୁ ଭଲରେ ଟିକେ ବୁଝାଇ ଦିଅନ୍ତୁ नारायण नारायण सेनापति तुम्हें मो कथा मानी एठारु चली जाओ सेनापति आ मु राजन को बुझाई दउछि हां हां बुझाई चली जाओ सेनापति ठीक अछि देवर्षि आपण वाक्य अनुसार मो राजा को क्षमा करी दउछि अवश्य ए राजा जयसेन मो आज चली जाउछि राजा दिन आसीब मो तोहरी सामना को आसीबी आ सेई दिन तोहरी सामना रे बाजिब मृदंग आ तो सेई दिन नाचिबो नाचे नाचे चित्कार छड़ी कहिबो एठी लुह सरेन की राती सरे मणिमा सेनापति महापुरु कौन अलिया कले ना कौन कहे गले मन रहा जदि तुम फेटर अलिया ना मन ना मुझे अलिया ना बुझाई जाऊँ आपन मो ना कहना अलिया मुझे जगह देखिके गंडिया नाखे खाली छिंचु थेबी आज अल्प गंडिया छिंची देकी जाऊ राजा मोर प्रणाम ग्रहण करूँ ऐसे लक्षण होता उठ राजा उठ हेले देवर्षि राजा मो जीवन में अशांतिर झड़ माड़ी आसुछि नारायण नारायण मु केमिति सहिबी देवर्षि मु केमिति सहिबी नारायण नारायण राजा ये जीवन युद्धरे कांदीबाटा राजांकर धर्म नुहे राजा ए कथा मनरे भाबुच ना केमिति कांदीबी देवर्षि राजा जो माने मो अर्णरे प्रतिपालित होइछंती अवश्य मते आंगुठी देखै कहउछंती तू गोटे आंठू कुड़ा अवश्य जहाकू सेनापति रूपे नियुक्त करिछि राजा से मते कहउछि गोटे नंप सुपक नारायण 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 मु केमिति धैर्य धरिबी देवर्षि राजा मु केमिति धैर्य धरिबी नारायण नारायण राजा ये छोटा मोटा कथा को नहीं तुम्हें पुणी भांगी पड़ी छ और तुम्हें यदि भांगी पड़िबो ए राज्यर प्रजा माने कहार हेबे और से माने कहा इशारा रे बाट चलीबे राजा ए कथा मन रे भाबुच ना ना देवर्षि राजा एटा छोट कथा नुह राजा एटा होछि बहुत बड़ कथा अवश्य हेले मते बंचिबार मार्ग देखाओ देवर्षि राजा मते बंचिबार मार्ग देखाओ मुंता साही परन के काही पर नहीं तो कथा घर माथा राजा मुंता साही पर नहीं काही पर नहीं तो कथा घर जह कर में चाहल खिचड़ी धाता जह कर में चाहल खिचड़ी धाता थोड़ी पुल थारे से कथा मनवा कथा
मुंड मथा देखिथिले भाग्य विधाता सातशह 50 रानी को बरी थिले शंकर जगु गोटाए संतान नहेला जन्म गोटाए संतान नहेला जन्म भाभी भाभी बुढ़ शंकरी से तो मानम कथा दुखना सही भगवान पड़े तेल संतान धन धन्य हेला तांका जीवन जन्म नेले रघुनंदन राई माथा मान बरकत राई माथा मान बरकत सुखा दिन जीव प्रकटी माता मानम कथा राजा तुम कथा मानी मो दुनिया रे बंची जीवी देवर्षी मु जीवन रखी देवर्षी किंतु पूजा करी से चक्रधारी नारायण को हाँ राजा आउ जदि नारायण न बुझे मोहर गुहारी तारे मु कांदी कांदी कहबी एठे लुह सरेनी की राती सरे राती सारे